जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे मन ला प्यार। हाँ, तो अभी 6 बजने वाला है ना शाम के, अउ हमन सब झन आए छत मा। त आए आज पद्मा हा। सुहाना के कर भाई। देखो ना तो। वो नहीं धरे हैं। त एहू मा सब झन आए हवय। सब वीडियो में देखते तो संजना ना। सुहाना कैसे वो नैना की याद आथे, संजना। हाँ। सब झन देखथे वीडियो में। तो पद्मा के साथ तो अच्छा नहीं लगे। तब सुहाना ना है मोर। सुहाना ना है? हाँ। हाँ, तो काबर अपन नाम ला उजागर करे, पद्मा, पद्मा कहिके? मैं नहीं करे, हाँ। तो कौन करिस हे? नहीं जाना मैं। नहीं जाना। ठीक। अउ खुशबू, खुशबू कहाँ खोए हस? कोमा म चल दे। आओ, कोमा म चल दे। काबर आए तो तुमन? पानी भरे ला। नहीं, नहीं, उखर करा पूछत हों, ओमन रायपुर ले हे, का करे आहे? बोकरा मारे। बोकरा भात खाए। बरा भात खाई। बरा भात खाई। गाय जमने हे ता। त कैसे नहीं आस तेला बता। अब तो स्कूल भी नहीं लगे। बरा भात। हाँ, त इखर गाय जनमथे त एमन ह पेउस नहीं खावय, एमन ह बरा भात खाथे, है ना? अच्छा दिमाग है तो। कहाँ से लाते हो इतना दिमाग, बता? हाँ? दुहा ले ऊपर ले। अब फिर तोर बाल कौन काट दे हो? मोर माँ। नैना कैसे चल दिस ता? कैसे चल दिस ता कहा था? हाँ, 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 हाँ। नहीं जानो। का सब्जी खा रहे हो? हाँ रे, हाँ। बोहाड़ भाजी। ओदे मेर के टोरे रिस पापा ह। तोर पापा टोरे गिस? ठीक, ठीक, जाओ। पानी भरिया ना? तो मन पानी भरे ला आए हो, खंडाल ले चला थे ता। आवा ना, कैसे शर्मावा था? झिगे झिगा मत हो, अलग दे, नहीं तो शर्मावा थे, मतलब। तो एदे संगवारी हो, मैं उतर गया नीचे। 6 बज गए, मतलब 6 बज के 9 मिनट हो गए हवय। तब दिया विया भी जलाए के टाइम हो गए। तो आगे मैं नीचे, चलो काम बुता स्टार्ट करबो, खाना पीना बनाए के तैयारी। बरी बनही आज, देख निकाल के रखे। इतनी बरी भी है और इतनी भिंडी ला काट के भी रखे हैं, लेकिन एला अभी नहीं बनाना भिंडी ला। बरी सब्जी बनही, बरी अउ आलू के सब्जी। तो चला वापस सीधा थोड़ा देर के बाद मिलता हूँ। संगवारी हो, अभी तो खाना पीना बन गया। चिंटू बर दाल बनाइस हे, थोड़ा सा दाल भात खाही कहिके, और इतनी बर बनही बरी आलू के सब्जी। बैक कैमरा आप मन ला। तो ये दे बरी अउ आलू के सब्जी, तुमा बरी हे। और इतनी बरी रखा है भात ह, तब मैं बनाए था पापा बर रोटी। बस रोटी बस बचे हे, लाइट गोल हो गइस हे, तो नहीं बनाए रहे, तब बना। तो ये दे मैं तावा चढ़ा डाले हूँ, तावा गरम होथे तब तक के सब ला मैं लोई बना लेता हूँ जल्दी से। ये संगवारी हो, तोहर मामा बनाथे चाउमीन, तो ये चाउमीन ला दे बॉईल करके रख लिए हवय। और एती बर ओखर ग्रेवी बनाए बर भी रख लिए है थोड़ा बहुत जो जो, और बाकी तो शिमला मिर्ची और गाजर ये सब नहीं है, पत्ता गोभी वगैरह, बस सिंपल से बनाही। अभी प्याज काटथे एती बर बैठ के। चिंटू माते हे अपन मोबाइल में, और मैं एती बर खाना बनाए के तैयारी करत रहे हूँ। तो एती दाल हमर बन गए हवय, बस भिंडी के भुंजिया भी बाकी हवय, और भात तक मतलब चाउमीन बनही, ओकर बाद फिर आराम से बनाहूँ। तो ये दे बन गए चाउमीन, सादा सिंपल, धनिया पत्ती डाल देते, नहीं डाला। मैगी मसाला डाले का हो? चल अब खाबो, बन गए तब। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हे, 4:30 हो गए हवय, और मैं तैयार होके करत हूँ तुहर मामा के वेट। अउ कहीं जाना वाना तो नहीं है, ये मत समझिए कि इतना तैयार होए तो कहीं जाही कहिके, तो नहीं, हमन कहीं नहीं जावन, बस रील्स बनाबो, ओखर बर मैं इतना तैयार होए हवं। लेकिन तुहर मामा अभी तक आए नहीं हवय, ओखर वेट करत हवं, आ जाही ओखर बाद रील्स बनाहूँ कहिके। दो बार फोन कर चुके हवं, लेकिन उठाइस हे, बस आत हवं, आत हवं, आत हवं कहत हवय, लेकिन अभी तक नहीं आए हवय। अब मैं तैयार होके बैठे हूँ, कैसे करबो? त मैं सोचे थोड़ा से ब्लॉगिंग कर लेथव कहिके, तो थोड़ा से ब्लॉगिंग करत हवं, ओखर बाद फिर तुहर मामा आही, त फिर हमन जाबो छत ऊपर, वीडियो बनाए बर। अउ सब झन ओमन बैठे हवय, अउ मैं अकेला घर में हूँ। मैं तैयार होत रहेंव ना, तेखर ले तैयार, तैयार, तैयार। अउ वैसे तो हमन के आज काम हो गए सब, बर्तन वर्तन सब ओतके टाइम के साफ हो गए हवय। अउ पानी तो इतना टाइम हमन ह नहीं भरे करन शाम को, बस सुबह पानी भरथन। अउ अभी गर्मी आथे ना, तो गर्मी में भले भरबो एक आध पइत। नल खुल गए, नल खुल गए, लेकिन हमन ह वो वाले नल के पानी नहीं पियन जो चलत हे तेखर। हमन ह एखर पानी पीथन, टेढ़ा नल के, टेर टेर के पीथन। तो चला, मैं ना एक आध दो ठो ला पहिली लगा लेथंव, लगा के भर लेथंव। सुहाना मन आ रहिस हे, वो मन भरत रहिस हे, लेकिन ओखर नल ह नहीं चले, तो हमन ह भरत रहिस हे। लगा दे बाल्टी में, एक दो ठो बचे हे, भर जाही ओखर बाद। त तुहर मामा के इंतजार करत करत थक गेन, ओकर फोन नहीं लगिस हे, त अपन खुद से बना लियन, तीन चार ठो बनाए हवय। अब आधे काम करे बर नहीं आइस, तब वेट करते हुए फालतू तैयार होके रहे, तेकर से अच्छा वेस्ट हो जातिस, ओकर से अच्छा एक आध दो ठो मैं बना लिए हवं। कै बज गए? 5:30 हो गए। अब जाथन छत ऊपर थोड़ा से टहले बर, टहल के फिर आबो, ओकर बाद फिर खाना पीना के तैयारी करबो। पंखा बंद कर दिया। बाकी ये मन ला निकाल देथंव, चूड़ी उड़ी मन ला, साड़ी पहन लेथंव, बाद में निकाल दूँ। बस हो गे। अब बाकी ला बाद में निकालबो। एमन ला रख देथंव मैं। फिलहाल के लिए यही डालूँ, बाद में कहाँ दूसरा में डालूँ। बॉक्स है। अउ चूड़ी भी निकाल देथंव। इतना निकालहूँ ग्रीन ग्रीन ला, बाकी पीछे के जो है वो मन ला रहन दूँ। तो चूड़ी निकालथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव। तो ये दे निकाल चूड़ी मन ला। अच्छा से छत ऊपर। तो संगवारी हो, मैं आथंव ऊपर में, दीदी ल कहे, दीदी बोलिस हे अभी नहीं जाथंव, बाद में आहूँ अइसे कहिके। तो मैं अकेला ही आ गे हंव। अब आधा एक घंटा टहलहूँ, ओकर बाद फिर जाहूँ नीचे। गर्मी लगत हे, चढ़बे ना तो सांस फूल जाथे छत ऊपर सीढ़ी मन में। तो संगवारी हो, मैं आ गया छत ले टहल के। अब चेंज वेंज कर लेथन साड़ी ला, काहे कि इतना गर्मी में तो साड़ी पहन के नहीं रह सकबो। तो चेंज वेंज कर लेथन, ओकर बाद मैं जाथंव खाना बनाए ला। खाना बनाहूँ तो पता नहीं का बनाहूँ, देखत हंव जाके पहले। तो पहले चला चेंज कर लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव। त एदे संगवारी हो, तुहर नानी ह रोटी पीठा सब बर बनावत हे। आज बिहनिया हो गए, अउ बिहनिया के 8 भी नहीं बजे हे, 7:30 हो गए। वो सब झन बर रोटी बनत हे, बाकी सब नहात जात हे, अउ नहा नहा के खात जाबो। आज कहीं जाए के प्लान हे, कहाँ जाबो थोड़ा देर बाद आप मन ला भी बता दा। अभी फिलहाल रोटी बनते हे, सब्जी बन के हे ना? का सब्जी बनाए हस बता? झुरगा अउ आलू। झुरगा अउ आलू बन चुके हे संगवारी हो, अब वही बर खाबो। पापा बर सूखा रोटी अउ हमर बर थोड़ा तेल। तेल वाला, मतलब पराठा टाइप के बनाए हे हमर ला, बाबू बर सूखा रोटी बने हे। अब हमन कहाँ जाबो संगवारी हो, मैं बता देत हूँ, हमन जाबो बिलासपुर। चिंटू बाबू के तबीयत खराब हो गए हे, त ओला लेके जाबो हमन। चलो तो दिखात हूँ मैं। ये दे, सो हे, कुछु ल खावत हे, तेन ल उगल देवत हे अभी। तेला लेके हमन जाबो राकेश साहू इहाँ बिलासपुर। सो जा बेटा, सो जा। कूदत लइका मन ल अइसने देखबे संगवारी हो, त अच्छा नहीं लगे, एकदम सुस्त रहिथे। कल ले उइसने होइस हे, आज तो अउ ज़्यादा हो गे, त आज ओला लेके जाबो। खैर, हमन कल एक प्लान बना के आए हन, आज जाबो कहिके। हाँ, सही। अउ बाबू ह स्कूल जा रहिस, आज ओखर स्कूल में विदाई हे, लेकिन चिंटू ला अइसना देखिस ना, तो वो हमर साथ जाही बिलासपुर, है ना जी? चलो, हमन लोग तैयार हो जाथन, फिर खाबो, ओकर बाद हमन निकलबो संगवारी हो, सबे झन जाबो। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। दृष्टि मानिकपुरी के जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूरा करय। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, और अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।